અમદાવાદ પ્લેન ક્રેશ દુર્ઘટનાની અંદર જેટલા પણ લોકો પ્લેનમાં બેઠા હતા એ લોકોના તો નિધન થયા છે પરંતુ જે જગ્યાએ આ પ્લેન અથડાયું હતું એની અંદર પણ ઘણા બધા લોકો એવા છે કે જે લોકો મોતને ભેટ્યા છે અને ઘણા બધા લોકો તો હજી સુધી મળ્યા જ નથી તેમાંના એક એવા વ્યક્તિની વ્યથા સામે આવી છે કે વ્યક્તિ છેલ્લા ઘણા દિવસથી એક અઠવાડિયાની અંદરથી પોતાની બહેન અને પોતાના ભત્રીજીને શોધી રહ્યા હતા પરંતુ અંતે તેમને સિવિલમાંથી ફોન આવે છે કે તે લોકોના ડીએને મેચ થઈ ગયા છે અને તે લોકો પણ હવે મોતને ભેટ્યા છે અમદાવાદ પ્લેન ક્રેશ દુર્ઘટના જે બની હતી એની અંદર ઘણા બધા લોકો મોતને ભેટ્યા હતા પરંતુ ક્યાંક અત્યારે હાલ જેટલા પણ સ્વજનો છે એ લોકોને ગુમાવવાનો દુઃખ છે તે દરેક લોકોના ઉપર દેખાઈ રહ્યું છે

और उसी टाइम यानी फ्लाइट का टाइम जो भी है डेढ़ एक बजे ये फ्लाइट आगे गिरी फिर क्या हुआ हमें मालूम है नहीं लेकिन जो भी हुआ बहुत बहुत बड़ा हादसा था उसमें हमारे हमारी हमारे घर का कोई गया है तो उसका दुख आज एक हफ्ता हो गया आज सरकार की वजह से इतनी इतनी जल्दी हमें बॉडी मिल रही है आज एक हफ्ता हो गया लेकिन इतनी सारी बॉडियाँ थी तो भी डीएनए सेट करके आज हमें दे रहे हैं तो इसके लिए सरकार का भी हम शुक्रिया अदा करेंगे और हमारे सिवा और जो जो लोग हैं यहाँ पे जिनका डीएनए नहीं अभी तक हुआ और उनके भी जो तो उनके सगे वाले के सब यहाँ पे आए हुए उनको भी सरकार हमें जैसा डीएनए करके दिया ऐसा करके दे ऐसी सरकार से गुजारिश है तो एक वीट हो गया वीट के बाद भी आप आपको पति जी और बहन की थोड़ी आपको दी जा रही है ठीक है मतलब फिर भी जिस तरह से हादसा था किस तरह से मान रहे हो कि एक वीक आपने परिवार ने कैसे उसको तो तो सहन किया।, किया ऐसे यहाँ पे वो उसकी शादी की हुई थी यहाँ पे और यहाँ पे ही रहते थे वो। लेकिन एक हफ्ते से हम जहाँ हमारा पार्टनर हमारे पार्टनर से तीन चार गाड़िया यहाँ पे आई हुई है और लगातार एक हफ्ते से हम यहाँ ढूंढ रहे थे कि यहीं कहीं हॉस्पिटल में मिल जाए कहीं यहाँ मिल जाए क्योंकि बॉडी नहीं मिल रही थी और कुछ पता नहीं चल रहा था और वो उनके साथ जो लोग थे वो सब निकल गए थे यही दोनों हमारी भतीजी और मेरी हमारे जो सिस्टर है वही अंदर रह गए तो हमें विश्वास ही नहीं हो रहा था कि उस ऐसा कुछ हुआ होगा तो हम अपनी तरह से अलग अलग हॉस्पिटल में भी ढूंढ रहे थे अलग अलग जगह से एक हफ्ते से ढूंढ ही रहे थे लेकिन कल जब शाम को यहाँ सिविल में से ऐसा मैसेज आया आपका डीएनए हमारा जो डीएनए लिया हुआ था वो मैच हो गया है तो ऐसा लगा हादसा लगा कि चलो कुदरत ने हमारे साथ भी बुरा ही किया अभी तक हमें आशा थी कि हमारी सिस्टर जिंदा होगी एक हफ्ते से हम ढूंढ रहे थे और लगातार ढूंढ रहे थे लेकिन कहीं इसके कोई समाचार में ऐप भी फेसबुक फे, और मीडिया में दिया हुआ है कि भाई हमारी सिस्टर और हमारी भतीजी का कोई किसी को भी मालूम पड़े तो हमें बताएं लेकिन कल हमें मालूम पड़ा शाम को कि यहाँ पे हमारा जो डीएनए लिया गया हुआ था वो मैच हो गया परिवार एक भी परिवार परिवार में सर कैसी बात है कि अभी कोई अपना चला जाता है तो क्या होता है अभी कुछ सोच ही नहीं सकते आप के क्या बीत रही हम पे कि घर में एक बड़ा इंसान अपने घर से कोई छोटी बच्ची और इंसान चला जाए तो क्या होता है बहुत परेशान हो गए अभी ये बॉडी मिलने के बाद क्या परिस्थिति होगी तो हम हम ही जानते हैं कि इसमें क्या हम करेंगे क्योंकि अभी हमारा तो जो इंसान हमारा तो जो हमारा घर का मेंबर था वो तो चला गया अब उसके लिए हम क्या करेंगे लेकिन भगवान से प्रार्थना करेंगे ऐसा सरकार से भी प्रार्थना करेंगे कि ऐसी टेक्निकल है जैसी चीजें हो तो उसे रोके जिससे हम जैसे परिवार में कोई आपत्ति ऐसे आए नहीं એટલે જે પ્રમાણે અત્યારે હાલ એક બાદ એક અમદાવાદ પ્લેન ક્રેશ દુર્ઘટનાની અંદર ડીએનએ મેચ થઈ રહ્યા છે એવી જ રીતે સ્વજનો છે એ લોકોને મૃતદેહ સોંપવામાં આવી રહ્યા છે પરંતુ ઘણા બધા લોકો એવા પણ છે જે આ દુર્ઘટના પછી લાપતા બન્યા છે આપણે જોયું હતું કે એક ગુજરાતી ફિલ્મના ડિરેક્ટર હતા એ પણ ક્યાંક મળતા નથી તેમનું પણ લોકેશન દુર્ઘટનાના સાતસો મીટર દૂરથી મળી આવ્યું હતું ને અત્યારે હાલ એમના સિવાય પણ ઘણા બધા એવા લોકો છે કે જે સમયે આ પ્લેન અથડાયું હતું તે સમયે તે લોકો એ બિલ્ડિંગમાં હતા તે હોસ્ટેલમાં હતા પરંતુ તો હજી સુધી તે લોકોનો કોઈ જ અતો નથી ખાસ કરીને અત્યારે હાલ દરેક લોકો છે એ લોકો આવી રીતે પોતાના સ્વજનોને ગોતી રહ્યા છે કે તે લોકો તે સમયે ત્યાં કામ કરી રહ્યા હતા તેમ છતાં પણ હજી સુધી એ લોકોનો કોઈ ફોન નથી લાગતો હતો પતો નથી મળતો અને ધીરે ધીરે અત્યારે હાલ તેમાંથી પણ ઘણા બધા લોકો છે એ લોકોના મૃત્યુના સમાચાર સામે આવી રહ્યા છે નમસ્કાર